सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के नौवा दिन है। भक्त सभे करतन सिद्धि दायिनी के आराधना। मुख्यमंत्री नीतीश कुमार अपन अन्य नेता के साथे माता दुर्गा के कैलन दर्शन। जब राज्य में बिजली के संकट होयल तब सबला पहले बिजली औद्योगिक क्षेत्र के भेटाए, एकर बाद शहरी क्षेत्र के। अपन देश में घट रहल है कोरोना संक्रमित के संख्या। पिछलका 24 घंटा में अपन देश में 18,987 गो कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 246 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। डीजल पेट्रोल के दाम में लगल है फिर से आग, दोनों 35-35 पैसा महंग हो गए। केरल में एगो पति अपन पत्नी के सांप से डसा के जान मार देलक। एकरा लेल अदालत ओकरा दोहरा उम्र कैद के सजा सुनौलक है। ऐसन पहिल बेर सजा देश में सुनावल गए है। मुंगेर के तौफिर घाट पर 7 गो लइकन गंगा नहाए गेलन हल। 7 गंगा जी में डूब गेलन। 3 गो लइकन लापता हो गेलन। पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह एम्स दिल्ली में भर्ती है। शाहरुख खान के बेटा आर्यन खान के न भेटायल जमानत, आज फिर से हुए सुनवाई। दाऊद इब्राहिम के रत्नागिरी स्थित घर में अब खोलल जाए सनातन स्कूल। जम्मू कश्मीर मुठभेड़ में जैश कमांडर शम सेफी के सुरक्षा बल मार गिरौलन। अमेरिकी एजेंसी नासा पहिल बेर सौर मंडल के बाहरे भेजा स्पेस क्राफ्ट। व्हाट्सएप के बाद टेलीग्राम भी रहल है बाधित। रूस, अमेरिका, इंग्लैंड समेत अन्य देश में होयल एकरा चलते परेशानी। चीन भारतीय उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू के अरुणाचल प्रदेश यात्रा पर आपत्ति जतौलक है। कनाडा के अभिनेता शैटनर 90 बच्छर के उम्र में अंतरिक्ष यात्रा करके एगो रिकॉर्ड बनौलन। गया जी के पूजा पंडाल में करीब 2000 लोग के कोरोना वैक्सीन लगावल गए। गया रामपुर पुलिस स्प्रिट लदल एगो ट्रक के साथे 5 गो तस्कर के भी गिरफ्तार कैलक है। इमामगंज के एगो कोचिंग सेंटर में शिक्षक और अभिभावक के बीच जम के होयल लाठी डंडा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में किशोर कुमार के 33वीं पुण्यतिथि कलाकार सभे उनका गीत गा के मनौलन। और अब कुछ खेल के समाचार। दिल्ली कैपिटल्स के हरा के केकेआर आईपीएल के फाइनल में पहुंच गेलक। अब ओकर मुकाबला चेन्नई से होयत। टी20 विश्व कप लेल भारतीय टीम के ड्रेस जारी कर देवल गेल। टी20 विश्व कप में अक्षय पटेल के जगह पर शार्दुल ठाकुर के शामिल कैल गेल है। रोनाल्डो के हैट्रिक से पुर्तगाल लग्जमबर्ग के 5-0 से हरौलक। 11 बच्छर बाद भारतीय पुरुष टीम थॉमस कप के क्वार्टर फाइनल में पहुंचलक। चले चले अपने सभी से निहोरा, पर्व त्योहार के मौसम चल रहा है, एकरा में कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क जरूर लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के भी रखथिन ख्याल। आओ जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के टीका जरूर लगाथे। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।